जम्मो संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, अभी घरे, अभी बजत हवय, 3 बजत हवय, अउ अभी मैं ड्यूटी ला आ गे हवं। अउ बहुत दिन के गल फिर से मतलब मोर ब्लॉग वीडियो आइस हवय। अब मोर नाइट शिफ्ट आगे, मतलब नाइट शिफ्ट आगे तो मोर डेली ब्लॉग वीडियो आही। डेली ब्लॉग वीडियो नहीं, कम से कम एक दो ब्लॉग वीडियो डालहूँ, अउ मोर कॉमेडी वीडियो भी आही। अउ संगवारी हो, का बताओं यार, जिंदगी अभी झंड चलत हवय, बहुत ज्यादा झंड चलत हवय। देखा, आते साथ मोर से का होगे, ये दे मोर चार्जर पिन टूट गे। पूरा कहूँ तो पूरा जिंदगी झंड चलत हवय। जिंदगी म दुख आथे त सब कति ले आथे, सुख आथे त सब कति ले आथे। वैसे हरे मोर साथ। वो बात ला छोड़ा यार, दुख लागत हवय, टूट गिस त चार्जर ह। अउ ज्यादा चार्जिंग भी नहीं हरे अभी। अउ का कहूँ, अभी कुछ समझ नहीं आत, मजा नहीं आते, पता है। अच्छा लगिस, चार्जर टूट गिस, देखा ना। अउ देखा, ये दे, ये मतलब ये मेर कचरा फेंकथे, मेर पूरा एरिया भर के कचरा ह नहीं, ई मेर फेंकथे। अउ आज साफ करिस हवय, त पूरा एती ओती पूरा रूम सूम कति सब कति माछी हत के तार भरे हवय। देखा तो खिकला माछी हे हवय। अउ संगवारी हो, दिल से धन्यवाद कुछ भी चीज बा। तो चला, मोर जल्दी से बस 20,000 सब्सक्राइबर कंप्लीट करवा देवा। 500 सब्सक्राइबर बस बचे, मतलब 20,000 बा। तो चला, अब हमन कॉमेडी वीडियो बनाबो, त आप मन ला बताबो। अउ ये दे देखा अम्मा, कुछ कबे हो? काका यहाँ उनको बिटवल देखिया के नहीं? देखिया कबे? अउ संगवारी हो देखा अम्मा के दांत ला चकचक रहा। अउ एती देख, ये दे चार्जर टूट गे। बाप रे, अब कैसे करबे? चार्जर ले जाओ। तू कहते सब कति लाथे। आए तहाँ चार्जर टूट गे संगवारी हो। और चार्जिंग नहीं? चार्जिंग 50% है। तो चला, एको दू ठा हमन वीडियो बना लेथन, कॉमेडी वीडियो ना। तहाँ ला महू चार्जर ले लेथन। काय का? जे दिन वीडियो बनाबो कबो, ओ दिन उसने वचन कछु न कछु कति ला कछु न कछु हो जाथे। फिर अतका टाइम ला ओटी करत रहे 12 घंटा, तो टाइम नहीं मिलत रहिस हवय। अउ आज नाइट शिफ्ट होइस हवय, तो चार्जर टूट गया है, जल्दी आए था। चला कोई बात नहीं, तो अब आगे बने रहा आप मन। संगवारी हो, देखा ये दे हमर काम हरे भिंडी मा, ये दे भिंडी ला लेके आगे हमन, अउ अम्मा काटत हवय, काटत हस ना वो? कैसे वीडियो बनाबे हो? कैसे वीडियो बना? हाँ, हाँ। हम बनाथन, हम किसने बना? का बोला? Blog video. Blog video बनाबे? काजे नहीं का कथे तनी जानो। कॉमेडी वीडियो बनाबो। त संगवारी हो, ए दे, अउ एला आज रांधबो नहीं? अउ ए रात के हमर, मतलब रात के ला सब्जी बनाबो घला। अउ अभी एला, त चला, जल्दी से अब हमन बनाबो वीडियो। अम्मा डायलॉग बतात हूँ, त आप मन सुनत रहो, ठीक है? काय कहबे? अम्मा के बेइज्जती करिए। अम्मा के बेइज्जती करबो। चला, अउ आप मन के घर में आज रात के का का सब्जी बनही, बतइहा कमेंट करके। हमर घर तो भिंडी सब्जी बनही, का कथे ला, हाँ? दही में रांधबो। दही में रांधबो। अउ एती काय कथे, ज्यादा दही चुरथे नहीं, हर चीज में दही संगवारी हो, भात, साग, एला, एला, कुकरी उकरी, मच्छी सच्छी, सब में दही डाला। कछु मत छोड़ा, अउ 10 रुपया पाकिट दही है, कोई टेंशन नहीं एकदम। एती कोन ज्यादा दूध दही, दही वाला ज्यादा है, नारियल। तुमन इडली खाइहा, इडली संग म तो नारियल, अउ डोसा खाइहा, डोसा संग म नारियल। का कथे? का कथे? बरा खाइहा, बरा संग म नारियल। ओ भजिया खाइहा, भजिया संग म नारियल चटनी। सब नारियल चटनी। ए तिल करिया था, तिल। काय जान? ए तिल कर दे। ए काय रे कहीं? इसने कर दे। ता कैसे कही? कर। ऐसे कर। त वीडियो में मोर बेइज्जती करथस तैं। का बेइज्जती हो? वीडियो चालू है। हाँ। तकर फोन आत हे। जाना। अउ एला देखा संगवारी हो, ए दे हमर दादू सुते रिहिस हावय ते उठ गिसे। नहीं भी, हई, हई, हई। उठ गए चाचू। कैसे? कैसे टाकलो टन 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 टन। हाँ देता हूँ, टन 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 कथे। मैं तो गजनी हूँ चाचू कथे। हंस देते, हंस देते। देखा संगवारी हो, हंस देते दादू यार ते। कैसे? हंसी लागत मोर गोठ सुन के तोला? तोला देख के ज्यादा हंसथे। काकर फोन आथे? दीदी के होही। हंसी लागत तोला? संगवारी हो, टाटा कथे। मोर चाची। संगवारी हो कथे। मैं ब्लॉग वीडियो बनाऊंगी कथे, बाढ़ेंगी ता कथे। हाँ बेटा। हाय। बनाएगी ना? हाय। एती देख ना, एती देख ना दादू। दादू, हाथ दे तो एक घाव। एक घाव। आ बेटा, अरे, अरे, अरे। हंसी लगता है रे। हंसी लगता है तेरे को। हाँ? ओ, टुन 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 टुन। संगवारी देखा एला अभी टकलू करे हमन। ए दे। ना बे, हई। टकलू, टकलू, ton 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 ton, ton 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 ton. छोड़वाथे त कान में छोड़वाथे त। देखा तो, एकर बाल ला कहाँ में छोड़े, बेचारा ला। मोर कान ला रहिन था, मैं बाद में आए तो देख, इमे छोड़वा दे। हंसी लागत हे दादू ला रे, टूरा बड़ा, अय्या, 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 कथे। ना बे, अकेला बोर होत रहिथों मैं, अतका टाइम ला कथे। कहाँ चल दे रहा था कथे? हाँ, कहाँ चल दे रहा था कथे? तोला हाँसी लागत हे भाई, हाँसी लागत हे टूरा ला। खच, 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 खच। खच, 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 हाथ देथों। खच, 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 हाथ देथों। गेज, गेजा लेके। संगवारी हो, ए बनेच गेज, गेजा हे। एकदम गेज, गेजात रथे ना म। तो इतना देख के हाँसथे रे। अब मुतरा हे। मुत दी वही दे। नहीं हाँसे ना बेटा। ना बे। नहीं हाँसी आवे। गेज, गेजा। गेज गेज हाय रे, गेज गेज हाय, देख तो। ये ले। त हमन संग म ए दे खलइका हवय। अउ ए दे, हाँ, आईफोन हे। अउ एती देखा, ए दे एती के नजारा हरे, अउ एती के हरे। गाड़ी मोटर चलत होही त ओतना ज्यादा मोर आवाज अच्छा सुनाई नहीं देत होही। अउ देखा, और नहीं बाबू, कुछ बोलना है आपको? हमारा लैंग्वेज आता है? समझ आ जाता हमारा लैंग्वेज? हाँ, छत्तीसगढ़ी बोलते हैं तो समझ आ जाता आपको? क्या? हम लोग छत्तीसगढ़ी बात करते हैं, समझ आ जाता है आपको? हाँ, बोलो। काय करत हस? कहाँ जात हस? कहाँ जात हस? इधर से आना है ना? हाँ? समझ में आता है, एटीएम के पास जाना। क्या आता है? समझ में आता है। इधर देखो, समझ में आता है? आता है। कितना आता है? हाँ? पूरा आ जाता है? पूरा आता है। तो चला, अब ए दे हमर रास्ता, ओकर जाबो। अउ संगवारी हो, आवाज अच्छा सुनाई नहीं देत होही, काबर कि एती गाड़ी मोटर चलत हवय, त मोर आवाज ह पूरा दब जात हवय। ये इधर से जाएंगे, इधर से जल्दी होगा। ये देखा, ए दे अभी हमन जात हवन, कहाँ जात हन बताए नहीं रहे हूँ। मोर चार्जर टूट गया हवय, त ओहू ला पूछ लहा, अउ एटीएम जात हवन। नहीं, किधर जा रहे हो? कहाँ जात हस बता ना। एटीएम के पास। समझ गए मेरे। कहाँ जात हस बोले तो? एटीएम के पास जा रहा है। हाँ, तो चला संगवारी हो, जाबो हमन वह मेर ला जाबो, वह दे। ओ बने धुरिया हवय, बने धुरिया ला आत हवन। नहीं। सब्जी का मार, केला पकाता है इधर। इधर केला पकता है? हाँ। यहाँ केला पकथे कहत हे, देखा। खाली पूरा ये दे। केला पकता और कुछ। वो दे केला दिखत हवय, देखा वो दे। बस केला ही पकता है और कुछ नहीं। हाँ। हाँ। उधर भी है केला। वो इधर है एटीएम। इधर है एटीएम? इधर है। मैं नहीं देखा, बाबू देखा है। नहीं बाबू, तू देखा है? देखा हूँ लेकिन भूल गए, मतलब देखे हँव संगवारी हो, लेकिन भूल गए हँव। अउ चार्जिंग नहीं है रे, पता है मोर में, मतलब मेरे में चार्ज ही नहीं है, बहुत कम है। अउ एती घर मन ला देखा, कड़का कड़का हवय, अउ बहुत ही मस्त व्यू आत हवय। तो चला, अरे सही बात है यार, दऊ मैं भुला गया था, भूल गया था मालूम मैं। ये दूसरा रास्ता इधर से भी जाता है ना? इधर से भी जाता है। हाँ, इधर से जल्दी पहुंचता, तो मैं आपको घुमा के लाया नहीं। तो चला। ये वाला एटीएम का। हाँ, ये वाला, ये तो एटीएम में पहुंच गए हमन। पैसा वैसा निकालबो, ओका चलबो। ए दे हरे एटीएम। संगवारी हो, वायर मैं ले डारे ये दे। और किधर कुछ खाने के लिए इधर से चलें क्या? इधर से चलें, कुछ मिलेगा? अउ कछु कछु खाबो कहत हन संगवारी हो, तो रोड साइड ले चलबो। तो चला, नहीं, क्या खाएगा? क्या खाएगा? और वो हरे दारू भट्टी। नहीं, फिर भी कुछ क्या खाएगा? चलो ना, खाते हैं कुछ कुछ। अउ भूखो लागत हवय तो कुछ कुछ खा लेत हवन। अउ ये देखा एतिक रोड ला, हाँ, थोड़ा जूम करके बता। हाँ, ये देखा, ज्यादा जूम हो गया। ए दे, अउ एतिक रास्ता हरे। संगवारी हो, मैं हा ममता ले गे रहेंव, देखा ए दे, बिचारी 7 बजे ड्यूटी ले आत हवय। अउ मजा आथे त ममता। अउ रात हो गए हवय, देखा 7 बजे हवय, अउ बहुत रात हो गए हवय। त तै कुछ कबे? त लेवा तो संगवारी हो, हमर ब्लॉग वीडियो ला ई मेरा समाप्त करत हन। अब मिलो अपन नेक्स्ट ब्लॉग वीडियो मा।